हेलो एंड welcome, जय जोहार, राम राम। CG 11 के रहइया घुमू मोर नाम। अब आज के ब्लॉगिंग शुरू करथन लेके भद्रकाली के नाम। तो जय भद्रकाली सरकार, जय भद्रकाली। तो संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे यूट्यूब चैनल में गुम्मू 0.3 में। बाहर फुल बरसाओ, तुम्हारा गुम्मू आए हैं। तो संगवारी हो, आशा करता हूँ आप मन बहुत बहुत अच्छा होइहा, सुघर होइहा, बने बने होइहा। तो आज हमन जाबो रायपुर डहर, जो कि दो दिवसीय मानस के काम है। वहाँ जाना है हमन ला रायपुर से, और कोई गांव हवय शायद माना, बाना, ऐसे कुछ बाना शायद, वहाँ जाबो हमन। तो वहाँ जाना है, मैं हो गया तैयार। अब जाना है लक्ष्मी व्हेल लेहे, ओकर बाद जाबो हमन ट्रेन में, छुक छुक गाड़ी में जाबो हमन। हम जाए बाद माने का का होही देखिया वैसे भी। तो तब तक के लिए बने रहो हमारे यूट्यूब चैनल में, ठीक है? ओके। मैं आ गया हूँ फिलहाल लक्ष्मी भैया का, और खाना वाना खा के ज़्यादा तैयार कर। एक चीज़, ओकर घर में से ना एक झन आदमी से मोला ना, मोला इंट्रोड्यूस करवाना रहिस। वो कोने जानत हो? ये लो शोल्डर, ऐसे देखना बे, ऐसे देखना है दे, ये लो शोल्डर। सुन, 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 सुन। नाच, नाच अब। हे, हे। साले रक्सा साले। ए, चिराई कती रे? हे? हे? सही पकड़े हैं। हे? वाह! अरे भैया, धोखा देख लियो। माया। कौन सिखाया उसने? कौन सिखाया है? और काफी बने हम समस्या की तरह पड़ गए, ठीक है। देख, काफी सुंदर कचरा है, और कचरा लगे मत कर दिया। कचरा लाल कर दिया। और हम पहुंच गए जैसे हमेशा की तरह चांपा स्टेशन। और भैया गए छोड़े गाड़ी ला, सामान ला रखवार बना के मतलब छोड़ के गए। आही टिकट लेबो, ट्रेन चढ़बो, ट्रेन नहीं चढ़न, ठीक है। आही टिकट लेबो, ट्रेन के वेट करबो, फिर चढ़बो। उसके बाद और ट्रेन का वो टाइम में नहीं है, हमेशा की तरह। इसमें बात है। लिफ्ट मिले हमन ला। NX 200C। खुल गए बहुत दिन, खुल गए बहुत दिन के बाद। बढ़िया लागिस हे। मोदी आए रहिस हे, शिलान्यास करे, उद्घाटन करे। झूठ बोलो, बार बार झूठ बोलो, जो भी बोल सकते हैं सब झूठ बोलो। ऊपर ले नीचे एक बेचारा है, उद्घाटन हो गया ओकर। ये बात बढ़िया लागिस, कम से कम सीढ़िया रेंगन नहीं लागे ना यार, लेकिन रास्ते है, लेकिन कम रेंगन सीढ़िया। ये बात। मिल के चारों जन समोसा खा, बड़ा खा। फिलहाल हम रायपुर पहुंचे हैं। कुछ देर बाद एक गुड़िया है जो बहुत सुंदर बेचारी, देवी मुँह के हवय, खेलत हे बेचारी। लक्ष्मी भैया घलो ओकर साथ में खेलत हे। ये गुड़िया, तोर नाम का है गुड़िया? छत्तीसगढ़ी में गाना सही है। नाम का है तोर? नाम क्या है आपका? हाँ? ईशा। हाँ, बड़ सुघर हावे वो तो नाम। ओकर साथ साथ तुम सुघर हावा। देवी मुँह के। नहीं जी? पहुंच चुके हैं रायपुर। रायपुर। Thank you, धन्यवाद रायपुर। काफ़ी सुंदर नज़ारा रायपुर के। बड़ दिन बाद आए रायपुर। है। एक चीज, यूनिक चीज यार, महू देखे मिलत हे यार, जैसे कि आप मन ला देख मिलत हे, देख पता चलत हे। एला का आर्ट बोलथे, मोला नहीं पता, कमेंट करके बताओ। संगवारी हो, देखा जादू, ये महात्मा गांधी जैसे हे, इससे जाहूँ नहीं, नाथूराम घोसड़े बन जाथे। ये दे, ये दे, पागल हो गए महात्मा गांधी। तुझे अक्कल है? तू क्या बोल रही है? चुप! चुप हो जा, सातवीं फेल, चुप! एहू पागल होगे। अरे, एक ठो यही मरने का बता दियो, खाली बोझार समझ ले रहे तुम्हारा। अउ देखना चाहूँ, अउ देखो। हमन आ गे हन रायपुर। रायपुर में जैसे आए हन, आज हमन के ऐसे किस्मत है, आज गौतम के पहचान वाला हमन ला, एहे मन हे आथे, वो, क्या बोलते हैं, ऑटो में, खुद के ऑटो है भैया। सब ज्यादा बताओ तो ला, सब ज्यादा ना लक्ष्मी भैया पहचान, कितनी कृष्ण भगवान के 16,108 पहचान नहीं, ऐसे कि एकर ओकर ज्यादा है जी, बता दो चला। Miracle, miracle, miracle. Miracle. ये मा है बजरंग बली के मंदिर। और बजरंग बली तो है कहाँ है? नहीं, नहीं, सॉरी, सॉरी, श्री राम मंदिर है, बजरंग बली भी है। जैसे कि आप मन ला दिखत हे थोड़ा देर तक। जय हो, जय श्री राम। फिलहाल हमन ऑटो पकड़ डारे हन। बहुत दिल के बाद, दलाली के बाद हमन ला ऑटो वाला भैया मिलिस हे, और जो कि एक के बार लोग बता दे, एक के बार में उनका ठग के बेचारा है, दूसर के हक मार दी भैया। ना, नहीं, नहीं, बड़े भाई, बता दो रे। मजाक करत हन का, वीडियो वाला अंदर चले, हमन यूट्यूब वाला है ना का? हाँ, हाँ, ठीक, है ना? ठीक, ठीक। तो एक के काम ना भैया ना, बेचारा के हेल्प कर दे। बड़ा मस्त भैया, हमन ला लक्ष्मण मस्तूरिया गाना सुनाबे भैया, सुनाबे न का? कौन सी? लक्ष्मण मस्तूरिया गाना गा दूंगा, सुनाबे कि नहीं सुनाबे, बता। गाना लगेगा, ये बॉक्स लगेगा। अपन जमाना के तहूँ हीरो रहे होगा। नहीं है भाई। तो अभी भी स्मार्ट दिखथस त कौन, ते ककरो कमी है इसका? नहीं है भाई, स्मार्ट। तो सुनाए। पतली पतली गली से। किलोमीटर 100। पहुंच गए हैं बाना। ऑटो वाला भैया, कि पैसा के लेन देन अभी चलत हे लक्ष्मी भैया ओकर बीच में। बाना, जो कि यहाँ साउंड लगे हे, मोहन टेंट हाउस, का लिखा है? मालपुरी, मदारपुरी कि मालपुरी? मालपुरी। चलो, पूजा जाही, छोड़े हम लोग। सामान सब निकल गए भाई। सब। बहुत अच्छा लगिस भैया, छोड़े आज तक कर लिया, धन्यवाद। तो thank you भाई। नहीं। फिर आते हैं लक्ष्मी भैया की जय भल्लाल देव, जय महिष्मती की मौसी दाई। तो ये है जगह कल जे हमन ला, जेकर हमन ला काम करना है कल के डेट में। काम है भैया मन, ये भैया है जो हमन ला बुला मिला भैया, जो एकदम बाहुबली टाइप में दिखत है। अभी कैसे सेठ जी से हेलो हेलो कर दीजिए। और मैं बोला, मैं जा रहा हूँ, उसमें जाने आया था, ऐसे करके क्या बोल सकते हैं? अबे, मेरे को बोल के गया है। कहाँ रहना है? करा लेगा, लोड वोड करा लेगा, तब जाएगा। स्वागत है फिर से एक बार अपन यूट्यूब चैनल में। मैं लक्ष्मी भैया ल कहे हूँ, वो दे माढ़े ना, वो दे तोला बजाब कहे हूँ। एक आके थे जानथस, सुनथन का कहे देला। सगो ला बजाए। कान पिराथे, वो अलग चीज है, आवाज ला भर दे हो है, अब बड़े चीज है वो। अच्छा, काबर भरे हो ना पूछ। ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ। ਉਹਦਾ काबर भरे हो ना पूछ ले ओकरे करा। मतलब हरी से गोठे गोठ में ताना मारे, हमारे हृदय मान मारे। वो तो बात, वो बात छोड़ो। ओला कहे हम जो सादा रंग के दिखत हे, तेला बजा जानबे का? ते का कहिथे, नहीं सकंव। अउ ओकर ओ पार म घलो हे, तेला बजा सकबे कि नहीं सकबे? का कहिथे, बजा डारहूँ, लेकिन लय में नहीं बजा सकंव। ये बड़ा प्रॉब्लम है। और संग में यहाँ श्री राम जी के बहुत सुंदर प्रतिमा, जो कि मानस यहाँ के समिति द्वारा लेके आए गए हैं। खाना खाबो, लेके जाही, फरफटी में बैठ के जाबो हमन, फरफटी। नहीं, ये लेके जाही, तो खाना वाना खाए के बाद सोना है। दिन भर के थके आ रहे हैं भैया आज तो। एक दिन सड़क निकल गए तो मजा आ जाता है। दिन भर के निकलते ना, मजा ही आ जाता है। ये भैया हमन ला जो लेके जाही खाना खाए, आज की व्यवस्था एकरे घर में रही। कल ले भंडारा छाप चलही, वही सेमी। Control, control. खाली सेमी। तो हेलो, जय जोहार, राम राम, आप मन के फिर से स्वागत है मोर यूट्यूब चैनल में। और भैया, हमन के हो गए है यहाँ, हमन आ गए हन बाना में और रायपुर बाना में, और हमन के हो गए भोजन पानी, हो गए बेरा सुते के। तो मजा आइस, थोड़ा भाग दौड़ रहिस आज के दिन, समझ नहीं आत रहिस कि कैसे का है करके। एती जाबो, ओती जाबो, बड़ा चक्कर कटे बाना आए के मामला में। लेट है ट्रेन, ट्रेन लेट रहिस हे, धुकुर पुकुर आवत रहिस हे, अउ बहुत कुछ समस्या हुई। होथे गा, थके हन ना ओकर बर। तो आयन जैसे तैसे करके भैया मन समिति वाला मन खाना वाना खवाइस घर में लेके बेचारा। एक ठो बात है लेकिन सेमी खाए बर नहीं दिस यार। Oh my God! Wow! कुछ चीज ले बाहर गए, सेमी खाए बर नहीं पड़त है आजकल। मस्त पताल के फतका, फूलगोभी चले हे दबा के खाना आज रात के खाए हन, अउ उसना परोसना लेके मजा आइस, खवाइस बेचारा लेके गइस हे। अउ मोर बैकग्राउंड में जैसे कि आप मन सुन सकत हो, घना नना फिर घना नना बाजत होही। जो जो नए नए आए हो, मैं से यही गुजारिश भैया कि आए हो हमर चैनल में, तो हमर चैनल ला सब्सक्राइब कर दो और वो बेल आइकन के बटन को दबा दो। ओला तैं कहीं मार, तैं कुछु मार गा, लात म मार, पथरा, बोल्डर, जेमा पात तेमा मार, लेकिन ओला तैं क्लिक कर दो, ठीक है? आपकी थोड़ बहुत भी कृपा होथे ना भैया, मोर बहुत के बड़े बात होथे, तो कर दो यार सब्सक्राइब, ठीक है? सबो झन ला करथव, हमू एक झन तो हन यार, एक झन कर दो सब्सक्राइब। तब तक के लिए ऐसे ही मुस्कुरात रहो आप मन भी। तब तक के लिए मैं तुमू 0.3 के साथ जय जोहार, राम राम।